එවං මේ සුතං ඒකං සමයං භගවා සාවත්තියං විහරති ජේතවනේ අනාථපිණ්ඩිකස්ස ආරාමේ අතකෝ අඤ්ඤතරා දේවතා අභික්ඛන්තාය රත්තියා අභික්ඛන්තවන්නා කේවල කප්පං ජේතවනං උපාසෙත්වා යේන භගවාතේනුපසංකමි උපසංකමිත්වා භගවන්තං අභිවාදෙත්වා ඒකමන්තං අට්ඨාසී ඒකමන්තං තිතාකෝසා දේවතා භගවන්තං ගාතාය ආජ්ජභාසී බහුදේවා මනුස්සාච මංගලානි අචින්තයෝ ආකංකමානසුත්තානං බ්‍රූහි මංගල මුත්තමං අසේවනාච බාලානං පණ්ඩිතානං ච සේවනා පූජාච පූජනීයානං ඒතං මංගල මුත්තමං පතිරූපදේශවාසෝච පුබ්බේච කත පුඤ්ඤතා අත්ත සම්මාපනීදිච ඒතං මංගල මුත්තමං බාහු සච්චංච සිප්පංච විනයෝච සුසික්ඛිතෝ සුභාසිතාච යාවාචා ඒතං මංගල මුත්තමං මාතා පිතු පට්ඨානං පුත්ත දාරස්ස සංඝෝ අනාකුලාච කම්මන්තා ඒතං මංගල මුත්තමං දානංච ධම්මචරියාච ඥාතකානංච සංඝෝ අනවජ්ජානි කම්මානි ඒතං මංගල මුත්තමං ආරති විරති පාපා මජ්ජපානාච සංයමෝ අප්පමාදෝච ධම්මේසු ඒතං මංගල මුත්තමං
गारवोच निवातोच संतुष्टिच कतन्युता कालेन धम्म सवनं एतं मंगल मुत्तमं कान्तिच सोवचस्सता समनानं च दंसनं कालेन धम्म साकच्चा एतं मंगल मुत्तमं तपोच ब्रह्मचर्यं च आर्य सच्चान दंसनं निब्बान सच्चिक्रिया च एतं मंगल मुत्तमं पुट्टस्य लोकधम्मे चित्तं यस्य न कंपते अशोकं विरजं केमं एतं मंगल मुत्तमं एतादृशानि कथ्वान् सम्बद्धमपराजिता सम्बद्ध स्वस्तिं गच्छन्ति तं तेषां मंगलमुत्तमं ते यानि भूतानि समागतानि बुम्मानि वायानि अन्तलिके सब्बेव भूता सुमना भवन्तु अतोऽपि सङ्खञ्च सुनन्तु भासितं तस्माहि भूतानि समेत सब्बे मित्तं करोत मानुषिया पजाय दिवाचरन्तो च हरन्ति ये खलिं तस्माहि निरक्त अपमत्ता यं किञ्चिवित्थं इदवाहुरं वा संगेषु आयं रत्नं पनीतं ननो समंगति तथागतेन इदम्पि बुद्धे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवन्ति होतु कायं विरागं अमृतं पनीतं यदञ्जगासख्यमुनि समाहितो न तेन धम्मेन समन्ति किञ्चित् इदम्पि धम्मे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवन्ति होतु यं बुद्धसेष्टो परिवन्नयि शुचिं समाधिमानन्तरिकन्यमाहो
समाधिनातेन समून विञ्जते इदम्पि धम्मे रत्नं पनीतं एतेन सञ्चेन सुवन्ति होतु ये पुङ्गला अट्ठशतंपसन्ता चत्तारि एतानि युगानि होन्ति ते दक्षिणेया सुगतस्य सावका एते सुदिन्नानि महाफलानि इदम्पि संगे रत्नं पनीतं एतेन सञ्चेन सुवन्ति होतु ये सुप्फयुक्ता मनसा दल्हेन निक्खामिनो गोतम शासनं मे ते पत्तिपन्थां तं विगाह्य लब्धा मुदा निभृतिं भुञ्जमाना इदम्पि संगे रत्नं पनीतं एतेन सञ्चेन सुवन्ति होतु यतीन्द्रकीलो पटविंसितोऽस्या चतुर्भिवातेभिः असम्पकम्पियो ततोपमं सम्पुरुषं वदामि यो आर्यसञ्चानि अविच्च पश्यति इदम्पि संगे रत्नं पनीतं एतेन सञ्चेन सुवन्ति होतु ये आर्यसञ्चानि विभावयन्ति गम्भीरपण्येन सुदेशितानि किञ्चापि ते वन्ति भूसम्पमन्ता न ते भवं अट्टमं आदियन्ते इदम्पि संगे रत्नं पनीतं एतेन सञ्चेन सुवन्ति होतु सहवस्सदंसन सम्पदाय तया सुदम्मा जहिता भवन्ति साखाय दिट्टिविचिकिञ्चितञ्च शीलम्बथं वापि यदत्ति किञ्चित् चतुःपायैः च विप्रमुक्तो चचाबिटानानि अबभूकातुम् इदम्पि संगे रत्नं पनीतं एतेन सञ्चेन सुवन्ति होतु किञ्चापि शोकं मं करोति पापकं कायेन वाचा उद्चेतसा वा
අබම්බෝසෝ තස්ස පටිච්චාදාය අබම්බතා දිට්ඨ පදස්ස වුත්තා ඉදම්පි සංඝේ රතනං පනීතං ඒතේන සච්චේන සුවත්ති හෝතු වනප්පගුම්බේ යථා පුස්සිතග්ගේ ගිම්හාන මාසේ පටමස්මින් ගිම්මේ තතුපමං ධම්ම වරං අදේසයි නිබ්බාන ගාමින් පරමං හිතාය ඉදම්පි බුද්දේ රතනං පනීතං ඒතේන සච්චේන සුවත්ති හෝතු වරෝ වරඤ්ඤෝ වරදෝ වරහරෝ අනුත්තරෝ ධම්ම වරං අදේසයි ඉදම්පි බුද්දේ රතනං පනීතං ඒතේන සච්චේන සුවත්ති හෝතු කීනං පුරාණං නවං නත්ති සම්භවං විරත්ත චිත්තා ආයතිකේ භවස්මින් තේ කීන බීජා විරුල්හිත් චන්දා නිබ්බන්ති දීරා යතායම් පදීපෝ ඉදම්පි සංඝේ රතනං පනීතං ඒතේන සච්චේන සුවත්ති හෝතු යානිද භූතානි සමාගතානි බුම්මානි වායානිව අන්තලික්කේ තථාගතං දේව මනුස්ස පූජිතං බුද්ධං නමස්සාම සුවත්ති හෝතු යානිද භූතානි සමාගතානි බුම්මානි වායා නිව අන්තලික්කේ තථාගතං දේව මනුස්ස පූජිතං ධම්මං නමස්සාම සුවත්ති හෝතු යානිද භූතානි සමාගතානි බුම්මානි වායා නිව අන්තලික්කේ තථාගතං දේව මනුස්ස පූජිතං සංඝං නමස්සාම සුවත්ති හෝතු කරණීය මත්ත කුසලේන යන්තං සන්තං පදං අபிසමිච්ච සක්කෝ උජුච සුජුච සුවචෝ චස්ස මුදු අනතිමානේ සන්තුස්ස කෝච සුබරෝච අප්පකිච්චෝච සල්ලෞක වුත්තේ සන්තින්ද්‍රියෝච නිපකෝච අප්පගබ්බෝ කුලේසු අනනුගෙද්දෝ
न च कुन्दं समाचरे किञ्चि येन विඤ्ඤूपरे उपवदेयो सुखिनो वाकेमिनो होन्तु सब्बे सत्ता भवन्तु सुखितत्ता ये केचिफान भूतत्ति तसावातावरावा अनवशेषा दीगावा ये महन्तावा मज्जिमारस्कानुकतूला दिट्टावा येव अदिट्टा ये च दूरे वसन्ति अभिदूरे भूतावा सम्भवेसि वा सब्बे सत्ता भवन्तु सुखितत्ता न परो परं निकुम्भेत नाति मन्येत कतचिनं कञ्चि व्यारोसना पटिघ संज्ञा नान्यमन्यस्य दुःखनिश्चय माता यतानियं पुत्तं आयुषायेक पुत्रमनुरक्षे एवंपि सर्वभूतेषु मानसंभावये अपरिमाणं मित्तं च सर्वलोकस्मिन् मानसंभावये अपरिमाणं उन्दं अदोच तिर्यं च असंबादं अवेरं असपत्तं तिष्ठं चरं निसिन्नो वा शयानो वा यावतस्य विगतमिन्दो एतं सतिं अदितेय भ्रममेतं विहारं इदमावो दिट्ठिं च अनुपगम्यशीलवा दर्शनेन सम्पन्नो कामेषु विनय्यगेदं नहि जातु गभ्भसेयं पुनरेति